बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों। डॉक्टर ज़ाकिर नाइक मलेशिया में सवाल व जवाब के एक सेशन से ख़िताब कर रहे थे कि एक और डॉक्टर सवाल करने के लिए आया। देखने से ये डॉक्टर चाइना से लग रहा था और इसने अपना नाम डॉक्टर चुन बताया था। सवाल करने वाले इस गैर मुस्लिम ने बहुत दिलचस्प सवाल सामने रखा और कहा कि कोई भी शख्स जो गैर मुस्लिम हो वो मुसलमान लड़की से शादी नहीं कर सकता, या फिर कोई लड़की जो गैर मुस्लिम हो वो किसी मुसलमान लड़के से शादी नहीं कर सकती यहाँ तक कि वो इस्लाम कबूल कर लें। यानी कि गैर मुस्लिमों को मुसलमानों से शादी करने के लिए इस्लाम कबूल करना पड़ता है। अगर कोई शख्स इस्लाम कबूल करे मगर इसकी वजह सिर्फ ये हो कि उसने शादी करनी है, उसे इस्लाम पसंद भी नहीं, समझ भी नहीं आता और वो उसे मानता भी नहीं, लेकिन चूंकि शादी करनी है उसके लिए इस्लाम कबूल कर ले, तो क्या इसका गुनाह होता है, या फिर इस बारे में आप क्या कहते हैं? Good evening, Dr. Zakir Naik. Welcome to Malaysia. Tun Dr. Mahathir, thank you for inspiring us as usual. I have a very fundamental question. My name is Dr. Chong. Is it wrong for a man who knows nothing about Islam to convert simply because he wants to marry a Muslim woman? दोस्तों, इस गैर मुस्लिम का ये सवाल जहां अहम है वहीं दिलचस्प भी था। यही वजह था कि सवाल सुनकर सब लोग हंस भी रहे थे और तालियां बजा रहे थे। बिलखुसूस ख़वातीन के सेक्शन में ख़वातीन तालियां बजाती नज़र आईं, क्योंकि बहुत से ऐसे शरारती इंसान होते हैं जिन्हें सिर्फ अपनी शादी की पड़ी होती है, उन्हें मोहब्बत हो जाती है बिलखुसूस मुसलमान औरतों से, तो वो उनसे शादी करने के लिए झूठ मूठ का इस्लाम कबूल कर लेते हैं। यानी कि सिर्फ दिखावे के मुसलमान होते हैं, असल में वो इस्लाम को नहीं मानते। ये सवाल बहुत अहम है, क्या इस्लाम इसकी इजाजत देता है? डॉक्टर जाकिर नाइक का जवाब जानते हैं। Is it wrong for non-Muslim, if he doesn't know about Islam, to convert only because he wants to marry a Muslim girl? Correct. डॉक्टर जाकिर नाइक ने जवाब देना शुरू किया और सबसे पहले सवाल को मुख्तसर दोहराया, जिस पर सवाल करने वाले ने बड़ी खुशी से कहा कि जी हाँ, यही मेरा सवाल है। डॉक्टर जाकिर नाइक ने जवाब देते हुए सबसे पहले ये कहा कि मेरे भाई, इसकी इस्लाम में हौसला अफजाई तो नहीं की गई है कि अगर सिर्फ शादी करना है तो इस्लाम कबूल कर लिया जाए, या फिर इस्लाम कबूल किया सिर्फ इसलिए कि शादी करनी है और उसके बाद उठा के रख दिया। इस्लाम ऐसा करने की तजवीज़ नहीं देता, लेकिन ऐसा करने से मना भी नहीं करता, लिहाजा ऐसा करना गलत नहीं है। अगर किसी ने शादी करने की नीयत से ही इस्लाम कबूल किया है तो वो भी दुरुस्त है। दोस्तों, आप में से बहुत से लोगों को ये जवाब सुनकर हैरत हो रही होगी कि डॉक्टर जाकिर नाइक ऐसी बात क्यों कर सकते हैं, यानी कि इस्लाम को सिर्फ टिश्यू पेपर की तरह अपने किसी ज़ाती मकसद के लिए इस्तेमाल करना और फिर फेंक देना, ये तो बहुत गलत बात है। और डॉक्टर जाकिर नाइक ऐसा कह रहे हैं कि ये करना ठीक है, ऐसा करने में कोई गुनाह नहीं है, गलत नहीं होगा अगर किसी ने इस्लाम कबूल किया सिर्फ इसलिए कि बस उसे किसी से प्यार हो गया था और शादी करनी थी। पर डॉक्टर जाकिर नाइक ऐसा क्यों कह रहे हैं, इसका जवाब भी डॉक्टर जाकिर नाइक ने खुद ही दिया। डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि कितना ही अच्छा हो कि अगर कोई शख्स इस्लाम को समझे और फिर इस्लाम को कबूल करे और उसके बाद फिर शादी, अगर किसी से प्यार हो गया है तो फिर शादी करने के लिए भी इस्लाम काम आ जाएगा कि वो मुसलमान है तो अब वो मुसलमानों से शादी कर सकता है, ये बहुत अच्छा हो जाए। लेकिन अगर कोई किसी से प्यार करता है और सिर्फ शादी करने के लिए इस्लाम कबूल करता है तो ये भी ठीक है, लेकिन बहुत अच्छा हो कि वो पहले इस्लाम कबूल कर ले, इस्लाम को समझ कर। लेकिन दोस्तों, सवाल यही है कि डॉक्टर जाकिर नाइक ऐसा करने का क्यों कह रहे हैं। डॉक्टर जाकिर नाइक ने जवाब देते हुए कहा कि देखें, प्यार अंधा होता है और अक्सर ऐसा होता है, लिहाजा प्यार में इंसान कुछ भी कर जाता है। तो अगर कोई इस्लाम कबूल कर रहा है, चलें वो प्यार के लिए ही कर रहा है या शादी करने की नीयत से कर रहा है, तो ठीक है, कोई बात नहीं, उसे इस्लाम कबूल करने दीजिए, इस बहाने वो कुछ हद तक तो इस्लाम के करीब आएगा। डॉक्टर जाकिर नाइक के ये अल्फाज आप भी सुनिए। Brother, it is not recommended, but it's not wrong, it is correct because it's coming closer to the truth. Better would be that the person reads Islam, understands Islam and accepts it and then marry, rather than he is only converting for marriage. But even if he converts only for marriage, many a time love is blind, but that may be one of the stepping stones for coming towards the truth. So if he only converts because of marriage, as long as he practices Islam after that, no problem. डॉक्टर जाकिर नाइक ने कहा कि मैं ऐसा इसलिए कह रहा हूँ क्योंकि इस्लाम कबूल करने से, चाहे वो शादी के लिए ही किया हो, इंसान
ایک قدم اور قریب آ جاتا ہے سچ کے. سچا دین حق دین اسلام ہے اور وہ شخص جو شادی کرتا ہے کے لیے اسلام قبول کر لیتا ہے وہ ایک قدم اور قریب آ جاتا ہے. پھر وہ خود ہی سوچے گا کہ اچھا میں اسلام کو سمجھ بھی لیتا ہوں کہ اس میں ہے کیا، تو پھر وہ اس کے بارے میں جاننا شروع کرتا ہے یا ایسے لوگوں میں رہنا شروع کر دیتا ہے، وہاں سے اسے اسلام سیکھنے میں مدد ملتی ہے. اور بے شک جب بھی دین حق کو کوئی جانے گا تو اس کی سچائی کو کیسے نہیں مانے گا اور وہ اسلام کے دل سے قریب آ جائے گا. ڈاکٹر ذاکر نائک نے اپنے ذاتی تجربے سے بھی ایک بات بتائی اور انہوں نے کہا کہ میں آپ کو اپنے تجربے سے بتاتا ہوں کہ میں نے اکثر یہ دیکھا ہے کہ بہت سے غیر مسلم ہوتے ہیں جو صرف اس لیے اسلام قبول کرتے ہیں کہ انہیں کسی مسلمان لڑکی سے یا لڑکے سے پیار ہو جاتا ہے اور وہ شادی کی خاطر اسلام قبول کرتے ہیں، مگر میں نے بعد میں دیکھا ہے کہ وہ بعد میں اسلام کو سمجھنا شروع کر دیتے ہیں اور بہت اچھے اور سچے مسلمان بن جاتے ہیں. کیونکہ مین امپورٹنٹ چیز جو ہے سب سے اہم وہ اینڈ ریزلٹ ہے کہ آخر میں نکلتا کیا ہے. بھلے کوئی صرف نام نہاد کے لیے ہی اسلام میں داخل ہوا ہے لیکن بعد میں وہ اس پر عمل کرنا شروع کر دیتا ہے سچے دل سے، تو اس سے اچھی کوئی بات نہیں. Accepts it and then marries rather than only for namesake become a Muslim and then marry. But many a times I know personally many non-Muslims who only accept Islam because of marriage, but later on they become practicing Muslims. Main important is the end result. If the end result is if we convert for namesake, but after a few years practices Islam correctly, then no problem. But better would be he understands the religion, accepts it and then marries. But even if he accepts it without understanding, as long as he practices correctly, there is no problem. Hope that answers the question. ڈاکٹر ذاکر نائک نے اپنی بات کو یہ کہہ کر سمیٹا کہ بس اس میں غلط کچھ نہیں ہے. بہت ہی اچھا ہو کہ اگر کوئی شخص پہلے دین اسلام کو سمجھے اور پھر اسلام قبول کرنے کے بعد شادی کر لے. لیکن اگر کسی نے صرف شادی کرنے کے لیے اسلام قبول کر لیا ہے تو اس میں بھی کوئی برائی نہیں ہے، یہ بھی اچھا ہے کیونکہ وہ آہستہ آہستہ اسلام کے قریب آ رہا ہوتا ہے. امید ہے کہ آپ کو آپ کے سوال کا جواب مل گیا ہوگا. یہ کہہ کر ڈاکٹر ذاکر نائک مائکرو فون کے سامنے سے ہٹ گئے. دوستو یہ مناظر دیکھیے، اس کے بعد ٹیم ہم قدم کا آپ سے ایک سوال ہے. As long as he practices correctly, there is no problem. Hope that answers the question. Thank you. دوستو ٹیم ہم قدم اس ویڈیو کے آخر میں آپ سے جاننا چاہتی ہے، جیسے کہ ڈاکٹر ذاکر نائک نے بھی کہا کہ پیار اندھا ہوتا ہے. آج کی اس ویڈیو کے آخر میں ہم کچھ دلچسپ سوال آپ سے کرنا چاہتے ہیں اور وہ یہ ہے کہ کیا آپ کو بھی کبھی پیار ہوا اور آپ کی نظر میں بھی پیار اندھا ہوتا ہے کیا؟ یا پھر آپ سمجھتے ہیں کہ سچا پیار وہی ہے جو دین اسلام کے راستے پر چلتے ہوئے نکاح کرنے کے بعد میاں بیوی کے دل میں ایک دوسرے کے لیے ہوتا ہے؟ ضرور کامنٹ کیجیے، اپنی رائے کا اظہار کیجیے. ہمارے چینل ہم قدم کو سبسکرائب کر لیجیے. اللہ حافظ.